ओम नमः शिवाय मोर स्नेहर छात्र छात्री माने दीपुसार ज्ञान यूट्यूब चैनल को स्वागत करुछि। आज पिला माने मो प्लस 2 सेकंड ईयर आर्ट्स पिला मानक पई राजनीति विज्ञान र गोटे सुंदर वीडियो प्रस्तुत करिछि। पिला माने आगु को इंटरनल एग्जाम अछि। इंटरनल एग्जाम को आखि आगे रखी मु किछि बच्चा बच्चा क्वेश्चन नै आछि पाखा बगी 20 मार्क रो आंसर जाकि तुम मानक सहित आलोचना करी एवं इंटरनल परीक्षा रे आसीबा सुनिश्चित। आगुरु पिला माने मु पॉलिटिकल साइंस रो दीटा सेट बा क्वेश्चन आलोचना करितली जाकि बहुत मात्रा पिला मानकर भलो पाइबा मिलितिला। सेति पई आज आउ गोटे वीडियो तयारी करिछि। ए तीनोटी वीडियो को जदि हमें दुईटी वीडियो को जदि हमें कंबाइन कर दबा ताले इंटरनल सब क्वेश्चन पाई परिबा। प्रथम क्वेश्चन पिला माने से कहिछि केउ परोक्ष गणतंत्र केउटी परोक्ष गणतंत्र नाम रे मध्य परिचित। पिला मन देखो हमरो इंटरनल रे पांचोटी एमसीक्यू क्वेश्चन पड़िबो एवं पांचोटी एमसीक्यू क्वेश्चन लो उत्तर 5 मार्क रहिछि। तेनु प्रथम क्वेश्चन कहिछि केउटी परोक्ष गणतंत्र नाम रे परिचित। ऑप्शन प्रतिनिधिमूलक गणतंत्र, प्रकृत, विशुद्ध एवं मूल्यबोध भित्तिक। उत्तर पिला माने होछि प्रतिनिधिमूलक। आउथरे पिला माने को कोइ दु जक मन रखता जे परोक्ष गणतंत्र रो अन्य नाम हेउछि प्रतिनिधिमूलक गणतंत्र। द्वितीय क्वेश्चन पिला माने कहिछि अमेरिका स्वाधीनता घोषणा नाम रो मूल मंत्र कोन थिला। पिला माने मने रखिताओ जे अमेरिका 1776 मसीह स्वाधीनता पाइतला एवं तार जो थॉमस जेफरसन को द्वारा जो अमेरिकार घोषणा पत्र उल्लेख थिला तार मूल मंत्र पिला मान थिला प्रतिनिधि मूलक नाही तो टिकस दिया जिवो नाही। साधारणतः प्रतिनिधि मूलक नाही तो टिकस दिया जिवो नै तांकर मूल मंत्र थिला। 3 नंबर क्वेश्चन बा सी रे कहिछि किए प्रथमे नक्सल आंदोलन आरंभ करथिले। पिला माने मन रखिथिबो पश्चिम बंगर नक्सलवारी अंचल रे नक्सल आंदोलन आरंभ होइतला। ओ आंदोलन आरंभ होइतला ना कृषक आंदोलन रु। किंतु क्वेश्चन कहिछि किए प्रथमे नक्सल आंदोलन आरंभ करथिले। उत्तर पिला मान होछि चारू मजुमदार। चारू मजुमदार जे कि कृषक नेता थिले से प्रथमे नक्सल आंदोलन आरंभ करथिले। नेक्स्ट क्वेश्चन कहिछि जदि निर्वाचन प्रतिनिधि माने प्रतिश्रुति पालन रे अवहेला करंती तेबे सेमानंकर कार्यकाल समाप्त हो पूर्वरु मध्य जनसाधारणकर बहिष्कार करा जाय ता कोन। देखो पिला माने मु डिस्कशन करितली मोर पूर्व वीडियो रे जे गणतंत्र बा प्रत्यक्ष गणतंत्र रो तीनोटी उपादान अछि। उडला गणभोट, उडला गणदग, प्रत्याहार। तेणु प्रत्याहार एमिति एक व्यवस्था जेउथिरे जदि कोनसी निर्वाचित प्रतिनिधि लोकमानंकर संतोष भाजन होई न पारे बा लोकमानक पई कार्य न करि पारे सेतले लोक माने चाहिले तांकु कार्यरु बहिष्कार करि परिबे ताको कोंती प्रत्याहार। नंबर लास्ट शॉर्ट क्वेश्चन कहिछि डेमोस और क्राटोस रो अर्थ। पिला माने गणतंत्र दुईटी शब्द रु आसीछि उडला डेमोस और क्राटोस। डेमोस रो अर्थ होछि कोन लोक बा लोक माने, क्राटोस रो अर्थ होछि क्षमता। उत्तर होछि पिला माने आई लोक माने क्षमता। एबे पिला माने हम दुई मारी के आलोचना करिबा रेफरेंडम बा गण मतामत बा ताको हमें गण भोट बोली कहि परिबा। पिला माने मने रखिता पिला माने जो प्रत्यक्ष गणतंत्र रो ई गण भोट हला गोटे मुख्य उपादान। जेतबळे व्यवस्थापिका सभा किछि नूतन आईन तयारी करिया पई चाहंती बा आईन रे किछि संशोधन करिवा पई चाहंती सेतबळे समाने व्यवस्थापिका सभा गुडे चिट्ठी लिखिबे एवं व्यवस्था भूल कहि दिले आउथर चकु देखो जे देश जेतबळे देशर व्यवस्थापिका सभा किछि नूतन आईन कार्य करिया पई चाहंती बा आईन रे संशोधन करिया पई चाहंती सेतबळे समाने लोकमानकर मतामत नेबे। जदि मेजॉरिटी लोक बा संख्याधिक लोक जदि को
ଗ୍ରହଣ କରନ୍ତି ତାହେଲେ ଏଟା ଆଇନରେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେବ। ଏଇଟା କୁହନ୍ତି ଗଣଭୋଟ। ଦ୍ୱିତୀୟ କ୍ୱେଶ୍ଚନ କହିଛି ଭାରତୀୟ ଜାତୀୟ କଂଗ୍ରେସ ଓ ଭାରତୀୟ ଜନତା ପାର୍ଟିର ପ୍ରଥମ ସଭାପତି ରୂପେ କେଉଁମାନେ କାର୍ଯ୍ୟ କରିଥିଲେ? ପିଲାମାନେ ମନେ ରଖିଥାଅ ଯେ 1885 ମସିହାରେ ଜାତୀୟ କଂଗ୍ରେସ ଆଲାନ ଅକ୍ଟାଭିୟମ ହ୍ୟୁମଙ୍କ ଦ୍ୱାରା ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହୋଇଥିଲା ଏବଂ ଏହାର ପ୍ରଥମ ସଭାପତି ଥିଲେ ଉମେଶ ଚନ୍ଦ୍ର ବାନାର୍ଜୀ। ସେହିପରି ବିଜେପି ଭାରତୀୟ ଜନତା ପାର୍ଟି 1980 ମସିହାରେ ଅଟଳ ବିହାରୀ ବାଜପେୟୀଙ୍କ ଦ୍ୱାରା ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହୋଇଥିଲା ଏବଂ ତାର ପ୍ରଥମ ସଭାପତି ଥିଲେ ଅଟଳ ବିହାରୀ ବାଜପେୟୀ। ନେକ୍ସଟ କହିଛି ଗଣମତ କଣ? ଗଣମତ ଛୁଆ ଗଣଭୋଟ ଅଲଗା ସରି ଦେଇଛି ରେମୋରେଣ୍ଡମ ବା ଗଣମତ ଏକା କ୍ୱେଶ୍ଚନ ଆମେ ଗଣ ସେଟା ଗଣଭୋଟ ଏଟା ଗଣମତ ଛୁଆ କହିଦଉ। ଦେଖ ଗଣଦଗ ଯେତେବେଳେ ଦେଶର ଜନସାଧାରଣ କିଛି ନୂତନ ଆଇନ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରିବା ପାଇଁ ଚାହିଁବେ ବା କିଛି ଆଇନର ସଂଶୋଧନ କରିବା ପାଇଁ ଚାହିଁବେ ସେମାନେ ଗୋଟେ ଚିଠା ତିଆରି କରିବେ ଏବଂ ବ୍ୟବସ୍ଥାପିକା ସଭାକୁ ଦେବେ। ଗଣଭୋଟରେ କଣ ହଉଥିଲା ଯେ ବ୍ୟବସ୍ଥାପିକା ଗୋଟେ ଚିଠା କରୁଥିଲା ଚେଞ୍ଜ ଚାଞ୍ଜ ଯାହା ହବ ସେ ଲୋକମାନଙ୍କ ମତାମତ ନେଲା, କିନ୍ତୁ ଏଠି ଅଲଗା ଲୋକମାନେ ଯେତେବେଳେ ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କରିବେ କିଛି ନୂତନ ଆଇନର କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରିବେ ବା ଆଇନର ସଂଶୋଧନ କରିବେ ସେମାନେ ଗୋଟେ ଚିଠା ପ୍ରସ୍ତୁତ କରି ବ୍ୟବସ୍ଥାପିକା ସଭାକୁ ଦେବେ। ବ୍ୟବସ୍ଥାପିକା ସଭା ତାକୁ ଆଇନରେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରିବ। ଏଇଟା ହଉଛି ଗଣଭୋଟ ଗଣଦଗ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ ଭାରତୀୟ ଗଣତନ୍ତ୍ର ପ୍ରକ୍ରିୟା ପ୍ରତି ଆହ୍ୱାନ। ଏ ଯୋଉ ଭାରତର ଗଣତନ୍ତ୍ର ଶାସନ ରହିଛି କଣ କଣ ପ୍ରତିବନ୍ଧକ ଅଛି? ପ୍ରଥମ ହେଲା ନିରକ୍ଷରତା, କାରଣ ଭାରତର ଅଧିକାଂଶ ଲୋକ ନିରକ୍ଷର। ଯେତେବେଳେ ନିର୍ବାଚନ ଆସୁଛି ସେମାନେ ଉଚିତ କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟକୁ ବାଛି ପାରୁନାହାନ୍ତି ଯେହେତୁ ସେମାନେ ନିରକ୍ଷର ଅଛନ୍ତି, ଆର୍ଥିକ ପ୍ରଲୋଭନରେ ଶିକାର ହେଉଛନ୍ତି, ଲୋଭଗ୍ରସ୍ତ ହେଉଛନ୍ତି, ଫଳରେ ଉଚିତ କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ ବାଛି ପାରୁନାହାନ୍ତି, ଫଳରେ ତାଙ୍କ ଭୋଟ ଗୁଡିକ ଅନ୍ୟ ହାତକୁ ଚାଲି ଯାଉଛି, ଫଳରେ ଉପଯୁକ୍ତ ପ୍ରତିନିଧି ନିର୍ବାଚିତ ହୋଇପାରୁନାହାନ୍ତି। ଦ୍ୱିତୀୟ ପଏଣ୍ଟ ଆଞ୍ଚଳିକତାବାଦ। ଆଞ୍ଚଳିକତାବାଦ କାହା କହିବା ନା ନିଜ ଅଞ୍ଚଳକୁ ଭଲ ପାଇ ଅନ୍ୟ ଅଞ୍ଚଳକୁ ଘୃଣା କରିବାକୁ। ନିଜ ଅଞ୍ଚଳକୁ ଆମେ ଭଲ ପାଇଲେ ଅନ୍ୟ ଅଞ୍ଚଳ ଘୃଣା କରିବାକୁ ଆଞ୍ଚଳିକତାବାଦ। ଧର ଯୋଉ ଆମ ଅଞ୍ଚଳ ଜଣେ ନିର୍ବାଚନରେ ମାନେ ଛିଡା ହେଇଛି, ବାହାର ଅଞ୍ଚଳ ଲୋକ ଆସି ଛିଡା ହେଇଯିବ, ତେଣୁ ଆମ ଅଞ୍ଚଳ ଲୋକ ଆମେ ତାକୁ ଦବାନି, କିନ୍ତୁ ସେ ଗୋଟେ ଭଲ କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ ହେଇଥିବ। ଏଇଟା କୁହନ୍ତି ଆଞ୍ଚଳିକତାବାଦ। ସାଧାରଣତଃ କଣ ହଉଛି ନା ଗଣତନ୍ତ୍ର ପ୍ରତି ଗୋଟେ ସାଧାରଣତଃ ଆହ୍ୱାନ ଗୋଟେ ଅଛି, କାରଣ ସାଧାରଣତଃ ଆଞ୍ଚଳିକତାବାଦ ଗୋଟେ ବଡ ସମସ୍ୟା ଯାହାକି ଭାରତରେ ଆଞ୍ଚଳିକତାବାଦ, ଜାତୀୟ ସଂଗତି, ସାମ୍ପ୍ରଦାୟିକତାବାଦ, ଆତଙ୍କବାଦ ଏଗୁଡା ସବୁ ଗଣତନ୍ତ୍ରର ସଫଳ ରୂପାୟନରେ ପ୍ରତିବନ୍ଧକ ଅଛନ୍ତି। ଆଉ ଗୋଟେ ପଏଣ୍ଟ ତିନିଟା ପଏଣ୍ଟ କହୁଛି। ଆଉ ଗୋଟେ କହୁଛି ନକ୍ସଲ ସମସ୍ୟା। ସାଧାରଣତଃ ନକ୍ସଲ ମାନେ ମଧ୍ୟ ଗଣତନ୍ତ୍ର ପ୍ରତି ବିପଦ ମଧ୍ୟ ସୃଷ୍ଟି ହଉଛି। ଏବେ ପିଲାମାନେ ଆମେ 3 ମାର୍କିଆ କ୍ୱେଶ୍ଚନ ଆଲୋଚନା କରିବା। ପ୍ରଥମ ହଉଛି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ର ଆଉ ପରୋକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ର ପାର୍ଥକ୍ୟ ଦର୍ଶାଅ। ପିଲାମାନେ ଦେଖ ଗୋଟିଏ ପାଖ ଲେଖିବା ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ର, ଆଉ ଗୋଟେ ବାକ୍ୟର ପରୋକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ର। ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ର ଆମେ ଲେଖିବା ଏଥିରେ ଲୋକମାନେ ସିଧାସଳଖ ଶାସନରେ ଭାଗ ନିଅନ୍ତି। କୋଉଟାରେ? ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ରରେ। କିନ୍ତୁ ପରୋକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ରରେ କଣ ହୁଏ ନା ଲୋକମାନେ ସିଧାସଳଖ ଭାବେ ଶାସନରେ ଭାଗ ନିଅନ୍ତି ନାହିଁ, ସେମାନେ ପ୍ରତିନିଧି ମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ହିଁ ଭାଗ ନିଅନ୍ତି। ଦ୍ୱିତୀୟ ପଏଣ୍ଟ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ରରେ ଏଥିରେ ଲୋକମାନେ ନିଜେ ଆଇନ ପ୍ରଣୟନ କରନ୍ତି, କିନ୍ତୁ ପରୋକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ରରେ ଏଥିରେ ଲୋକମାନଙ୍କର ପ୍ରତିନିଧି ମାନେ ଆଇନ ପ୍ରଣୟନ କରିଥାନ୍ତି। ତୃତୀୟ ପଏଣ୍ଟ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ରରେ ଏହା କେବଳ ଛୋଟ ଛୋଟ ରାଜ୍ୟ ବା ରାଷ୍ଟ୍ର ମାନଙ୍କର ଦେଖାଯାଏ, କିନ୍ତୁ ପରୋକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ର ସାଧାରଣତଃ ବଡ ବଡ ରାଷ୍ଟ୍ର ମାନଙ୍କର ଦେଖାଯାଏ। ନେକ୍ସଟ କହିଛି ଛୁଆ ଗଣତନ୍ତ୍ରର ଉପକାରିତା ଓ ଅପକାରିତା। ଯେ ଗଣତନ୍ତ୍ରର ଉପକାରିତା ଅପକାରିତା ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚନ। କାଲି ମଧ୍ୟ ଲାଇଭ ଭିଡିଓରେ ମୁଁ ଡିସ୍କସନ କରିଥିଲି ଯେ ଗଣତନ୍ତ୍ର ଉପକାରିତା କହିଲେ ସାଧାରଣତଃ ଏଇଟା ହଉଛି ଲୋକମାନଙ୍କର ଶାସନ ଏବଂ ଗଣତନ୍ତ୍ର ଲୋକମାନଙ୍କର ସରକାର ହୋଇଥିବାରୁ ଏହା ଲୋକମାନଙ୍କର ସ୍ୱାର୍ଥ ପାଇଁ କାର୍ଯ୍ୟ କରିଥାଏ। ଦ୍ୱିତୀୟ ପଏଣ୍ଟ ଏହା ଜନମତ ଓ ଜନସମର୍ଥନ ଉପରେ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହୋଇଥିବାରୁ ଦୃଢ ଶାସନ ବ୍ୟବସ୍ଥା ଅଟେ। ତୃତୀୟ ପଏଣ୍ଟ ଏହା ସମାନତା, ସ୍ୱତନ୍ତ୍ରତା ଓ ନ୍ୟାୟ ଉପରେ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ଅଟେ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ ଗଣତନ୍ତ୍ରର ଅପକାରିତା ଯଦି ଯିବା, ଏହା ସାଧାରଣତଃ ଅଯୋଗ୍ୟତାର ଶାସନ ଅଟେ। ଦ୍ୱିତୀୟ ପଏଣ୍ଟ ଏହା ସଂଖ୍ୟା ଗରିଷ୍ଠତାର ଏକଛତ୍ରବାଦ ପ୍ରତିଷ୍ଠା କରିଥାଏ ସାଧାରଣତଃ। ତୃତୀୟ ପଏଣ୍ଟ ଏହା ରାଜନୈତିକ ଦଳ ମାନଙ୍କୁ ପ୍ରଭାବର ଶିକାର ହୋଇଥାଏ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ
आंचलिक दल पिला माने कहा कहबा साधारणतः आंचलिक दल जो उदाहरण देखिबा बीजेडी ओडिसा रे बीजेडी दल विजंता दल सेपुरी तमिलनाडु डीएमके एआईडीएमके दल जदि आमे कहबा आंध्र प्रदेश रो तेलुगु देशम पार्टी पवन कल्याण को जनसेना पार्टी कहा कहबा छुआ मन रखता गोटिए राज्य रे गोटिए दल बा जे कोनोसी राजनीतिक दल में कहा कहबा ना जदि दलटी सही राज्य रे मोट कायम भोटर शतकड़ा 6 भाग भोट पाए किंबा सही राज्य विधानसभा रे मोट आसन संख्यार शतकड़ा 3 भाग आसन अधिकार करे बा विधानसभा रे अन्य 3टी सीट पाइताए ताको आमे कहबा कोन आंचलिक दल। आउ थोरे पिला माने देखो आंचलिक दल पिला माने मु डिस्कशन करि दउछि साधारणतः आंचलिक दल गुडी को गोटिए राज्य रे देखा जाइता एवं सेही राज्यर विधानसभा जो इलेक्शन हुए जदि पाखा पाखी से 3टी आसन मध्ये पाइताय ताको आंचलिक दल कहबा। जदि डेफिनेशन लिखिबा छुआ जदि कोनोसी राजनीतिक दल निज राज्यरु 6% भोट प्राप्त करे बा सेही राज्य विधानसभा रे जदि अन्य 3 गोटी सीट जीति ताय ताको हमें कोन कहबा ताको हमें आंचलिक दल बोली कहबा। जदि हमें उदाहरण देखिबा तेलुगु देशम पार्टी तमिलनाडु डीएमके आईडीएमके नेक्स्ट पिला माने क्वेश्चन अछि जे आंचलिक दल गुडी को राजनीति को अर्थभक्त प्रतियोगिता करूछथि हां आज आजिकली राजनीतिक दल गुडी को अधिकत प्रतियोगिता करूछथि कारण हमें देखिबा जदि केंद्र रे जो जातीय दल गुडी को प्राधान्य थिबा बेले राज्य मानकरे आंचलिक दल गुडी को प्राधान्य रहिछि कारण आंचलिक दल प्रति लोक मानकर समर्थन अधिक रहिछि एवं आंचलिक दलर लोक माने बा नेता माने लोक मानक सहित रूट लेवल तांको सहित जड़ित लोक मानकर सुख दुख रे साथी होई पारुचंती फल एबे आंचलिक दल गुडीकर प्राधान्य बढ़ुछि। आमे देखिबा यदि केंद्र रे देखिबा बीजेपी सरकार अछि एनडीए सरकार बीजेपी एला गोटे प्रमुख दल ता सहित बहुत दल अछंती आमे कहबा शिवसेना गोटे आंचलिक दल जेडीयू जनता दल टीडीपी गोटे मध्ये आंचलिक दल जनसेना गोटे आंचलिक दल मान दबदबा रही से केंद्र मध्ये सरकार गठन करुचंती एवं राज्य मानकर मध्ये आमे देखिबा जे तमिलनाडु डीएमके जो स्टालिन मुख्यमंत्री अछंती डीएमके दल मध्ये शासन अधिकार करिछि एपरि भाबरे विभिन्न आंचलिक दल मुडी को मध्ये निज राज्य रे मध्ये दबदबा स्थापित करुचंती एवं सरकार मध्ये गठन करुचंती। नेक्स्ट अर्थनैतिक गणतंत्र पिला मन देखो गणतंत्र का कहबा ना जेउठी लोक मानक द्वारा शासन करा जाय ताको गणतंत्र बोली कहबा। साधारणतः भारत भली बृहत गणतांत्रिक राष्ट्र रे परोक्ष गणतंत्र देखिबा को मिले। साधारणतः गणतंत्र रे लोक माने निजे निजको शासन करिथांती एवं गणतंत्र प्रक्रिया रे बहु अर्थ मध्य व्यय करा जाय। साधारणतः आर्थिक व्यय अधिक होइताय एटा गोटे व्यय सापेक्ष होइताय कारण गणतंत्र जदि इलेक्शन हुए निर्वाचन हुए बहुत टंका खर्च होइताय खर्चर परिमाण अधिक होइताय सेति पय ताको मध्ये अर्थनैतिक गणतंत्र मध्ये पाछ। पिला मन देखो वर्तमान मु सेटी आलोचना कली परीक्षा रे क्वेश्चन टी आसीबा सुनिश्चित यदि वीडियो टी पिला माने भल लागते ने लाइक करिवो कमेंट करिवो चैनल को सब्सक्राइब